मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। भइला कमाई कुछो घर कैसे आई हरदम खोजेलू तू निमन चिकन खाई अरे कहाँ से आई हो भइला कमाई कुछो घर कैसे आई हरदम खोजेलू तू निमन चिकन खाई शहर देहात पूरा टाउन लागता शहर देहात पूरा टाउन लागता घरे आ जाए भतार लॉकडाउन लागता घरे आ जाए भतार लॉकडाउन लागता घरे आ जाए भतार लॉकडाउन लागता। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। बात मानी राजा जी कहले हाथ जोड़ के सब लोग घरे आवतावे बाहर छोड़ के मान जाइना हम मीठा मछली खाएला खोजेलू हरदम हो कहवा से लिया के तोरा के देबा हम हो राउरी बात बड़ी बाउर लागता ए जी राउरी बात बड़ी बाउर लागता घरे आ जाए बलम लॉकडाउन लागता घरे आ जाए बलम लॉकडाउन लागता घरे आ जाए बलम लॉकडाउन लागता। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। कृष्ण बसंत अब शहर न बैठाए नून रोटी भले रउआ संग में हो खाए राहुल राजा धानी के बुझ तू मजबूरी पेट भरे खातिर काम कइल बा जरूरी बढ़ता कोरोना इना डाउन लागता बढ़ता कोरोना इना डाउन लागता घरे आ जाए भतार लॉकडाउन लागता घरे आ जाए भतार लॉकडाउन लागता घरे आ जाए भतार लॉकडाउन लागता आ जाए ना रोशनपुर सपहा।